आयल बानी दीपावली में बाहरा से घरे ओहू जी तक खटते बानी एहू जी पत्नी मेहरा खाटवा के गाड़ फाड़ दिले बिया कामला के बेटा हो रे सरवा के बेटा हमार बम से गोड़ जोड़ गल अभी तक गोरे जा रहे कारा जा रहे हमार गाड़ जोरे बोलो नाती के बेटा हम तनी खानी हमार बेटा छियो दल 1200 ओकनी से कह के तनी गाड़ हाड़ जरवा हैप्पी दिवाली जानता रहलो तनी के माई के बना ले अपन घर वाले ए काका तू साफा मौगे बारो हां हम मौगा बानी के अपन भेदिया हमरा ठेया पर पता चल जाई तोरा बहन चोद ऐसन त लइका पैदा करही के ना चाहिए रे भोसारी रे घर में से निकल ना रे बकरी पटरू सब लौका खा गए निकल पदनी खा के मोटाइल बारू भोसरो हां नाती के बेटा आवो तोहरो के मोटवा दही तारा के दीपावली में बोलैनिया काहे खाती सब घर बाटे ओकरा के झाड़े पोछे के बाटे चलो आवो जल्दी आवो तारा के मोटवा दी रे भोसरी बहरो कमाई एहू जी कमाई आ रात के तोरो लगे कमाई अच्छा ठीक बा राजा जी दिन में काम मत करी ऐसे रात में अभी खटे के बाटे जल्दी झाड़ू पोछा पर करवाई है धारी जल्दी चली खुशी अंदर खुशी झाड़ी जल्दी दीपावली में एक है तारा के बोलैले बानी ए भोसरो तू ही ना झारो भोसरो मरद होके घर लिपुआ तारी झारवावत तारी हां खाली खइबे करबो आयारी का मौके करी तार बाबू करी है कर तारा के ना जल्दी ई भोसरी से बियाह को के हमार कर्मे जोर कौना के मर्द मानुष घर में खटेला ये भोसरी हमरा के तो खा गई ए नाती अभी का खइल बनी अभी तारा के आउरी खाए बाबू पारा का किडनैप जाता थी माइक से पैसा लेके माई रे अरे बाबू ओ का कहत रे ए माई ओ विवेकवा नु पराका किन के उड़ावत न स दे न पैसा हम पराका किन के उड़ाए सरऊ पराका किनब छठ दीपावली के सामान किनत यहाँ एथी भइल बा आ पराका उड़ैब तू गोर हाथ जरा लेबे त कहां से पैसा आई रे जाए ना दी बउआ के देना दी कि छुड़छुड़िया फटाका किन लेबो निकल के दे दी 200 रुपया हां भोसरो कमाए जेबू तब न तारा पता चली माई डेरो तो दीवाना दे बैग में के दे पका चढ़ल बा दीवाना तेरा बाबू से तो कहते बानी ई तो ऐसा नतिए बा कि 5 रुपया बेटा के देत नहीं बड़ी के दिन आइल बाटे 5 रुपया नहीं के देत फटाका किने के बाबा डेरो तो देना तो कहां से दी रे छोट के तो सब सामान जरूरत नहीं है ना देबो ए हम जा तनी घर के काम करे ए राजा जी एकरा के देना दी 200 रुपया ना के डेरे से दे दी पापा माई को लगिया दो ना 150 रुपया पैसा के हमार जोजी ले लो पापा ना सरऊ मौगा खानी रुआ तारा कमाए धमाए के तार उमर नहीं खे ए बाबू कहां से तू कमा के माई के छत के घर में रख देले बारो तू तो पलानिए में रखले बारो ए सरऊ बूढ़ बाप से का उम्मीद रखले बारो नेव दिवाइए देलवन जा छठ कमा के ढलवा लो ए बाबू तो हम अभी लइके नु बानी ए सरऊ तार बिहान बियाह करवा दी तो 10 गो लइके फायदा कर देबो सरऊ तू लइके बारो पापा ठीक बा देना तो 150 रुपया तलेगा हम किन ली पराका का राजकिशोर भाई का अपना बेटा से मजाक कइले बारो भागो तारा कि ना बेट चोदऊ जान तारा नु गाने में बास डालता है बाप के मेरा तारा हमरा का राजकिशोर भाई अपना बेटवा के ये संस्कार सिखइले बारा देखो अपना खातिर पटाखा ले जाता निउरावे खातिर ए लार से हम लोग की संस्कार सीख ले तो जान अपन काम देखो पापा किन ना दो तो जगह न ले जाता हूँ बेटी छेदवा पैसा ना कौड़ी सलाम करे छौरी अच्छा तो तू लागत है पटाखा ना किनबो लागत है हमरा अपन ला दिमागवा लगा हई के पड़ी किनाई मिस्त्री हमरा साइकिल बेच देवे के बा कर रुपया दे का एकर दाम लगाई हम 500 रुपया दे महाराज 500 में ना होई कुछ बढ़ा दी लास्ट हम 600 रुपया दे अच्छा ठीक बा दी 600 रुपया दी अरे भैया तोर पैसा आज हम का रे मोटका सर आज बाकी एको बनावा काम वाले टेंशन ले बनी हां काई न अच्छा ठीक बात तोरे बात के इंतजार करतन का
अरे का चाहिए तोरा? हमरा बम चाहिए बम। ए चला सर जो सामान दो करे। बम बम बड़का बम बड़का। हाय हाँ हाय बम ना चाहिए। हाँ। हमरा बड़का बम चाहिए पटीदार के गार उड़ा देवे के बा। मालिक पड्डार के गाँव जरा वाला बंद कर। जो अंदर से उठा के दे दे परमाणु बम सर के। ओ 3 रुपए में देबो दाम 1000। 1000 हाँ 1000 तो ना 500 में देबो ना 500 में ना होई। 600 में देना दे ना भाई 1000 लगे उससे कम में ना होई। ना हो। ना होई। चलो सो सारा बम लिए बनी किन के गांव वाला के पूरा गांव जरा देवे के। साथ साथ गाँव के हां चलो सो। आज चल हमनियो दुकान में से बड़का किन ले बानी सन अब पूरा पर्दार का उड़ा दिया भैया रे गाँव के उड़ा दिए पूरा। चल भैया रे कोनी वाली बड़ अरे तोरी बहनी करी पटीदार तोहनी कहां जाता रो सरी। ए हमनियो जतानी सब बम उड़ावे हते ले आइल बानी। देखो तो सर तोहनी से बड़का बम लिए बनी गांव तो गांव पटीदारों संगे गांव फाट जइरा दम तो। चल उड़ा के देख लियो केकरा बम में कितना दम बावे। चल बेटो उड़ा के देख लिया केकरा में कितना दम बा। लिया माचिस दे रे देख सर चला उड़ावल जा। उड़ गई। ए भैया लाड रेल में पर्दा से धराव डीठे उड़ गई। धरा धरा भैया तो गाड़ छोड़ जा। ए सड़क पर्दार तू तो धरती पर उड़ाव तर हम तो मुंह में धक्का उड़ाए। सरो देखा तू अपने मुंह में धके बम उड़ैला हम अपने गार पर उड़ावत है तो चल उड़ाव चल उड़ा। ठीक भइल पर्दार तार गांव चढ़ गई।